ए जी, ए जी, आ तो डहा। जब देखो तब भिड़े रही, एती तेती काम नहीं। का हो गे वो? दिन भर मार करर करर करत रहिथस। करर करर नहीं करूं, कहीं बूता तियार रहे तेल बिल्कुल नहीं करस, अपने बूता में भिड़े रहथस। दिन भर तो काम करतेच हूँ, अउ का काम करों? कुछु काम कबे तेल भुला जाथस। काला भुला हूँ, सब काम ला करत हूँ। अच्छा, वो झिपारी बांधे ल कहे रहे, तेला कोन बांधही? झिपारी ल कहेस वो? हाँ। बांधू ना, अभी टाइम हे, बांधू, आराम से बांधू। हाँ, आराम से बांधबे, बरसात निकल जाही ना तब बांधबे, है नहीं? बांधू ना, झार दिन भर करर करर करत रहिथस, एक कन सुरतान नहीं देवय। वाह, सुरतान नहीं दे, पहली वो झिपारी बांध, तेकर बाद तो दूसरा बूता करत रहबे। बांधू। हाँ, इसने करथस, जब देखबे तब। समारू भैया, समारू भैया, समारू भैया, समारू भैया। अरे का हो गे मंगलू, का हो गे, का हो गे तुम्हें? लइका ला फूंक दे तो। कइसे करत लइका हे जी? फिस फिस करत हे। अच्छा, लइका फिस फिस करत हे। भभूत लाहस? नहीं लाहूं। नहीं लाहस? नहीं। चिंता मत कर, मोर तीर आ गे हस, तोर लइका ला मोर फूंक में बने कर दूहूं। तू बइठ, मैं भभूत ला लावत हूँ। हाँ, ले, ठीक है। बइठ। मोर फूंके म लइका का जवान मन बने हो गे हवे, जेकर लइका नहीं ते लइका होवा दे हूँ। जय काली खप्पर वाली, आकाश बांधे, पताल बांधे। आकाश अउ पताल ला बाद में बांधबे, पहले झिपारी ल तो बांध। झिपारी ह बंधात नहीं, आकाश पताल ला बांधे। अरे गिराहिक के बेर तो एक कन शांत रहे कर वो, दिमाग ला चाट के रख देथस। तोर दिमाग ह चासनी हे, तेला चाटहूं। तोर लइका ला बाहरी हवा लगे हवय। मोर तीर लाय हस, बाहरी भीतरी सब हवा मैं ठीक कर दूहूं, चिंता मत कर। हाँ, ले, ठीक है भैया। जेन मैं तोला भभूत दूहूं नहीं, ओ भभूत ला तोर लइका ला तीन घांव चटवाबे। तीन घांव तोर लइका चाटही, तहान फेर तोर लइका ह ठीक हो जाही। ठीक है नहीं? हाँ, ठीक है, ठीक है। ठीक। अइसे लइका ल फूंकहूं कि तोर लइका ह कभू पदोवय नहीं। किलिल किलिल करत रोवत हे नहीं। हाँ। लइका ह रोबे नहीं करे। अइसे फूंकहूं मैं। अब तोर लइका के रोना ह एकदम शांत हो जाही। हाँ, ले, ठीक है तो। चिंता मत कर। हाँ, ठीक है। ये निकल। 100 रुपया चढ़ा दे। No, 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 no. अरे, ए मेर आ तो एक कन वो, जल्दी बुला दो। का हो गे? का हो गे? अरे, ए मेर चुपचाप एक कन बइठ तो भला। का हो गे? ले बता। आज के बगई के एक कमाई। अरे बाप रे, अत्ते का कन पैसा? हाँ। अरे वाह, आज ना मैं तोर कमाई से अतका खुश हूँ कि ते जो मांगबे मैं दे दूँ। अइसे कहा? हाँ। एकदम खुश हस? एकदम खुश हूँ। जेन मांगहूँ तेन देबे? हाँ, दे दूँ। निकल ले, मोला तलाक दे दे। कुछु कहेस का? अरे मैं कहत हूँ वो, भात संग में सलाद देबे कहत हूँ। हाँ। मैं अइसे कहत रहें जी। का? ए बैगई में बड़ कमाई हे तइसे लागथे। हाँ। तेकर ले दुनों झन मिलके बैगई करतेन। आयो रे माँ। पैसा च पैसा। ए बात ला ते 16 में 17 आना कहे ते हैं। है नहीं? ठीक है, तो फिर बैगई के चल तैयारी करबो। हाँ, चल। अउ दुनों मिला के बैगई करबो। हाँ। सही बात है। कइसे वो बैगिन, आज कोनो गिराहिक नहीं दिखत हे। दम तो धर, अभी बिहनिया होय हे, पूरा दिन बाचे हे, आही। आही ना? आही। तब बने छरिया ले। बने हे ना? बने दिखत हे नहीं? बने दिखत हे, तब पैसा बरसही। हाँ। बने छरिया के बने हाला। जय काली, पैसा दे दे थाली थाली। बलिदानी जी के अलख हे मानो माँ, बलिदानी जी के अलख हे मानो माँ। बैगा महाराज, बैगा महाराज, मोला देखव तो कइसे कपासी कपासी लगत हे। कपासी लगत हे? हाँ। कांपत हे, मतलब तोला भूत धरे हे। चिंता मत कर बेटा, हमर तीर में हस बैगा अउ बैगिन के ना, तोर भूत ला हमन तुरंत भगा देबो। बैठो, एमे माता आके बैठी, बैठ जा। जतका भी भूत हवे ना, सबो ल हम भगा देबो। देख बेटा, भूत ह तोला आमा कस चुहकत हे। अच्छा। अच्छा बेरा म आए हस। एक कन कहूँ देरी कर देस ना, तो आमा ल चुहकथे अउ गोही बसथे, तिसने तोर हाड़ा भर बसतिस। एकदम कपासी लगत बैगा महाराज, जल्दी हाथ ऊपर देख देते। कपासी लगत हे? हाँ, हाँ। देखा। No, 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 no. तोला अंदरे अंदर बेटा करोनी कस करोवत हे। बने करे, आज ते मोर तीर में आगेस, मैं काली तोला खड़ो कर दूहूँ। अउ एक कन कहूँ देरी कर देस ना, त तोर बचना मुश्किल रिहिस हवय। नमस्ते मैडम, नमस्ते। ए, नमस्ते। कहाँ चले मैडम, हालचाल कैसे हैं? सब बढ़िया। सब बढ़िया है? एक बात सुने हो कि वो पारा में एक बैगा है, बैगा महाराज है, का ढपोचला करथे को जन भई, पैसा कौड़ी लेना है, फूंक झाड़ करना है, सब चीज करना है, पूरा ढपोचला काम करत हे, पूरा हमर गांव ला, घर ला सब बर्बाद कर दिही, अउ ऊपर से परदेस ला बर्बाद कर दिही, इसने ढपोचला काम करत हे। ऐसे बात हे का? त चल चलथन। चलो चलथन। अरे बाबू, तोला अंदरे अंदर आमा कस चुहकत रिहिस हवय। हमर तीर ते आगेस ना, अब चिंता करे कोनो बात नहीं है, तोर तबीयत हा ठीक हो जाही। बैगई, आज तो अच्छा मुर्गा फंसे हवे, लंबा पैसा मिलही। तै यहाँ लक्ष्मण, का करत हस? जाड़ असन लगत रहिस गुरुजी, त बैगा महाराज मेर आए हंव। दिखा तो। बुखार धरे जैसे लगत हे। अउ का लगत हे? जाड़ लगत रहिस, जाड़ जाड़ असन। जाड़ जाड़ लगत हे, मलेरिया के लक्षण लगत हे। ते हा जा डॉक्टर करा, अउ तुमन हा अपन नाटक ला बंद करो, समझ लो। दोबारा गांव भर में ये चक्कर करत दिखेव ना, त मैं हा पुलिस मेरन जाहूं अउ तुमन ला अंदर करा दूहूं। देखो संगवारी हो, बैगा गुनिया के चक्कर में पड़ना नहीं है, अउ अपन बीमारी ला बढ़ा डरथन। आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि ये बैगा गुनिया के चक्कर ला छोड़व आप मन ह।